में अज्ज निवेदन करने आह्ली आं। আজকে রাত্রে আমি আপনাকে জিজ্ঞাসা করছি, अपने लेई एहो जेहा किश करन दा। আপনি নিজের জন্য কিছু করুন। जेह्ड़ा सब तो म्हान कम्म ऐ जेह्ड़ा तुस कदें अपने लेई कीता ऐ। তাহলে আপনার জন্য এইটাই আপনার সর্বশ্রেষ্ঠ কাজ হবে। तुस जानदे ओ केह् ऐ? আপনি কি জানেন এটা কি? में तुं'दे गी उ'नें सारें गी माफ करने गी गलाने आह्ली आं जिन्हां ने तुं'दे गी कदें दुखी कीता ऐ। আমি আপনাকে অনুরোধ করছি, আপনার জীবনে যতজন আপনাকে আঘাত করেছে, তাদের সবাইকে ক্ষমা করুন। में तुं'दे गी ओह्दे बारे च सोचने गी गलाने आह्ली आं जिस कन्नै तुस क्रोधित ओ। আমি আপনাকে চিন্তা করতে বলি, যার প্রতি আপনার রাগ রয়েছে, जिसने तुं'दे गी नराज कीता होए। যে কেউ আপনাকে দুঃখ দিয়েছে, जिसदे लेई तुं'दे मनै च कड़वाहट होए। কারো প্রতি যদি আপনার তিক্ত শব্দ রয়েছে, में चांह्दी आं कि तुस उ'नें गी पूरे तरीके नै माफ करी देओ। আমি চাই তাদেরকে আপনি সম্পূর্ণরূপে, পরিপূর্ণরূপে ক্ষমা করে দিন। कि'यां कि जिसलै तुस दूए गी माफ करदे ओ, যখন আপনি অন্যকে ক্ষমা করেন, तुस असल च उं'दे मुकाबले अपने लेई मता करदे ओ। তখন আপনি অন্যের জন্য কম কিন্তু নিজের জন্য বেশি কাজ করেন। अपने उप्पर अनुग्रह करो ते माफ करो। নিজের প্রতি একটি কার্য করো, অন্যকে ক্ষমা করো। मेरे ख्याल कन्नै असां लेई माफ करना औखा होने दा इक कारण ऐ জানেন ক্ষমা করা কেন আমাদের জন্য কঠিন? कि अस सोचदे आं कि अस कुसै आस्तै किश करा दे हां जेह्ड़ा ओह्दे काबल नेईं ऐ। আমরা মনে করি আমরা এমন লোকের জন্য কিছু করছি যে সেটা পাওয়ার যোগ্য নয়। अस सोचदे आं तुस मिगी ठेस पहुंचाई ते मेरे कन्नै भैड़ा बर्ताव कीता ऐ। যদি আমাকে ক্ষতি করে থাকেন, আমি কেন আপনাকে ক্ষমা করব? में कल दस्सेआ हा कि मेरे पिता उन्हां सालां दौरान मेरा शोशण करदे हे जिसलै में बड़ी होआ करदी ही। আমি আপনাদের বলেছি গতকাল রাত্রে, আমার বাবা ছোটবেলায় কত আমাকে নির্যাতন করেছেন। मेरी मां असल च एह्दे बारै जानदी ही, पर उन्हां ने कदी किश नेईं कीता। আমার মা জানতেন এটা, কিন্তু আমার মা কোনো বাধা দেননি। ओह् मेरे पिता कोलों डरदी ही। আমার বাবাকে তিনি ভয় পেতেন। में उन्हां गी दोश नेईं दिंदी। আমি তাকে দোষারোপ করছি না। पर मेरे च सिर्फ ना अपनी पिता दे प्रति, बल्कि अपनी मां दे प्रति बी कड़वाहट ही। আর তাই আমার বাবার প্রতি কেবল নয়, কিন্তু মায়ের প্রতিও আমার হৃদয় তিক্ত ছিল। पिता ने मेरा शोशण कीता, पर मां ने मिगी त्यागी दित्ता। তিনি আমাকে নির্যাতন করেছিলেন, কিন্তু আমার মা আমাকে ত্যাগ করেছিলেন। जिस दे कारण मिगी बहुतियां परेशानियां होई। তাই আমার জীবনে আমি অনেক সমস্যার সম্মুখীন হয়েছি। मेरे च केई सालां तक कड़वाहट भरी रेही। जिसलै बी অনেক বছর আমার জীবন তিক্ততায় পরিপূর্ণ ছিল। कुसै च कड़वाहट होंदी ऐ, ओह् उन्हां विच्चों कुसै तरीके कन्नै बाह्र फुट्टी पौंदी ऐ। আর জানেন, যখন ভেতরে তিক্ততা থাকে, তখন কোনো না কোনোভাবে সেটা প্রকাশিত হয়ে যায়। तुस कुसै उप्पर उसी कढदे ओ। কারো না কারো প্রতি সেটা আপনি প্রকাশ করবেন। जे तुस गुस्से च ओ, যদি আপনি রেগে আছেন, ते तुस उस गुस्से गी अपने अंदर दबाई के रखेआ ऐ, আর আপনার অন্তরের অভ্যন্তরে সেই রাগটা যদি বাসা বেঁধেছে, चाहे ओह् उस आस्तै होए जिन्नी 10 साल पैह्ले तुं'दे गी ठेस पजाई होए, যদি 10 বছর আগেও কেউ আপনাকে আঘাত করেছে, তার প্রতি সেই ক্রোধ, जे ओह् हाल्ले बी तुं'दे अंदर ऐ, যদি সেটা আপনার ভেতরে আছে, ओह् तुं'दे चों कुसै दे बी प्रति फुट्टी पौंगा। তখন কারো না কারো আমি সেই রাগ থেকে সেটা বেরিয়ে আসবে। मेरे दिलै कि'यां कि तदूं बी अपनी मां प्यो दे लेई क्रोध भरेआ हा, যাই আমার মা বাবার প্রতি যেহেতু আমি খুব ক্রুদ্ধ ছিলাম, में अक्सर उसी अपने पति उप्पर कढदी ही। আমি সেই রাগটা আমার স্বামীর প্রতি প্রকাশ করেছি। में बड़ी असानी ने उस कन्नै गुस्सी होई जंदी ही। আমি রাগতাম খুব সহজে। मेरे आस्तै उ'नें गी माफ करना औखा हा, कि'यां कि उ'नें मिगी बड़ा दर्द दित्ता हा। আর আমি তাদের ক্ষমা করতে পারতাম না, কারণ তারা খুব আমার ক্ষতি করেছে। ते इसदे अलावा उ'नें कदें मेरे कोलों माफी नेईं मंगी। এবং তারপরেও কিনা তারা কোনোদিন আমার কাছে এসে দুঃখ প্রকাশ করেনি। सचमुच ही बहुत ही औखा होंदा ऐ कुसै गी माफ करना जे उ'नें कदी अपनी गलती स्वीकार नेईं कीती होंदी ऐ। যদি কেউ আমি দুঃখিত এই কথাটা না বলে, তাদেরকে ক্ষমা করা তো আরোই কঠিন। एहो जेह् बंदे गी बी माफ करना औखा होंदा ऐ जेह्ड़ा गलाए, "में गलत हा, केह् तुसी मिगी माफ करगे?" আর যদি কেউ এসে বলে যে আমি ভুল করেছি, আপনি আমাকে ক্ষমা করুন, पर जे ओह् जेहा व्यवहार ना करे कि उ'नें कुछ गलत कीता हा, কিন্তু তারা যদি এমন দেখায় যে তারা কোনো ক্ষতিই করেনি, तां सचमुच उ'नें गी माफ करना औखा होंदा ऐ। তাহলে সত্যিই তাকে ক্ষমা করা কঠিন। जे तुस इस सैह्मत ओ ते गलाओ, "आमीन।" যদি রাজি, আপনি বলুন আমেন। में आखिरी सालां च इस कारण कन्नै उ'नें गी माफ करन दे काबिल होई। অবশেষে একটা উপায়ের মাধ্যমে আমি এটা সম্পন্ন করলাম। ते असल च में उ'नें गी थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै माफ कीता। আমি ধীরে ধীরে পদে পদে করলাম। में उ'नें गी थोह्ड़ा माफ कीता हा, पर उ'नें ने जिन्ना मिगी करना चाहिदा हा। আমি একটুখানি ক্ষমা করলাম, যতটা করা দরকার করিনি। में आखिर च ओह् पूरी तरह कन्नै करन दे काबिल होई। অবশেষে আমি সম্পূর্ণরূপে এটা করলাম। जिसलै मिगी समझ आई कि যখন আমি উপলব্ধি করলাম, मेरे गुस्से होन कन्नै उ'नें गी नेईं, बल्कि मेरे गी ठेस पुज्जे करदी ही। আমি যখন রেগে যাই, তার জন্য ওদের ক্ষতি হয় না, আমার ক্ষতি হয়। में चांह्दी आं कि अज्ज तुस আমি চাই আজকে রাত্রে আপনি এটা জেনে যান। जानी लो कि तुसां च कुसै तरह दी कड़वाहट जां गुस्सा जां ना माफ करना ऐ, तां ओह् खाल्ली तुं'दे गी যদি আপনার মধ্যে কোনো তিক্ততা আছে, রাগ আছে, কারো প্রতি অভিযোগ আছে, नुकसान पजाएगा जे तुस उसी अपने अंदर भरी रखगे। এটা কেবল আপনার ভিতরে ক্ষত সৃষ্টি করবে, অন্যের নয়। में इक आदमी गी एह् गलांदे सुनेआ। একটা লোকের কাছে আমি এই কথা শুনেছিলাম। ओह् असल च वॉचमैन नी नांऽ दा इक प्रशंसनीय चीनी मसीह आदमी हा। ওয়াচম্যান নি নামে একজন খুব ভালো চাইনিজ খ্রিস্টান ভক্ত হলো। हुन ओह् दुनिया च निं ऐ, पर उन्हां ने केई बधिया कताबां लिखियां हन, कन्नै में पढ़ियां न। তিনি আর জীবিত নেই, কিন্তু তিনি অনেক ভালো ভালো বই লিখে গেছেন, যা আমি পড়েছি। उन्नै गलाया, शतान इक मसीह दे जीवन च होर चीजां दे मुकाबले च খ্রিস্টানদের জীবনে আরো অনেক স্থান তারা গ্রহণ করেছেন। माफ ना करन दे जरिए ज्यादा नियंत्रण करदा ऐ। ক্ষমা ছাড়া আর অন্য কোনো বিষয় নয়। ईश्वर एकता गी सीस दिंदे हन। ঈশ্বর আমাদের একতার মধ্যে আশীর্বাদ দেন। कड़वाहट दी निं। তিক্ততাতে নয়। अज्ज दुनिया च बहुते लोकी क्रोधित हन। আজকে জগতের লোক আজকে ক্রুদ্ধ। ते में जानदी आं कि अस सारे इस सभा च आई सकदे आं। আমরা জানি এই সভাতে আমরা আসি। ते इस बेल्लै जिसलै में तुं'दे गी दिक्खे करदी आं, तुस बड़े मासूम लग्गे करदे ओ। আর আপনার দিকে যখন তাকাচ্ছি, আপনাকে দেখতে কত মিষ্টি লাগছে, কত নিরপরাধ মনে হচ্ছে। मिगी एह् सोचने दा प्रलोभन होई सकदा ऐ कि केह् एह्कड़ा संदेश इन्हां लोकां लेई उपयुक्त ऐ? আর আমার মনে মনে আমি এটাও ভাবতে পারি, এই প্রচারটা কি এই লোকেদের জন্য প্রযোজ্য? कि'यां कि इन्हां गी दिक्खी के निं लगदा कि इन्हां गी माफ ना करन च परेशानी होंदी ऐ। তাদের মধ্যে তো আমার দেখে মনে হচ্ছে না ক্ষমা না করার কোনো সমস্যা আদৌ তাদের আছে। पर जे में किश मिंटां दे बाद गलावां আর কয়েক মিনিট পরে আমি বলবো, कि जिंदे मनै च कुसै गी माफ ना करने दी भावना ऐ ते ओह् खड़ोई जान, যাদের মধ্যে ক্ষমাহীনতা, তিক্ততা হৃদয়ে রয়েছে, तां इस भीड़ विचों लगभग 70 जां 80% लोक खलोई जाङन। তাহলে তাদের মধ্যে যারা ক্ষমা এমনি অবস্থা, তাদের 70-80 জন সংখ্যায় দাঁড়াবেন। खास रूपै नै जे ओह् सच्चे होन। বিশেষ করে যদি আপনি এখানে এসেছেন। कोई हैरानी दी गल्ल निं कि दुनिया भर च मसीह कलीसिया च ओह् शक्ति नेईं ऐ जिसदी उन्हां गी लोड़ ऐ। আর খ্রিস্টের যে মণ্ডলী সারা বিশ্বে, তারা একটা শক্তি প্রাপ্ত হতে চায়। जे तुस चांह्दे ओ कि ईश्वर तुं'दे गी इस्तेमाल करन, ते तुआकी ओह् भुलाना होग जेह्ड़ा तुं'दे नै कीता ऐ लोकां ने। লোকেরা আপনার প্রতি যে ক্ষতি করেছে, তার উপরে যদি আপনি বিজয়ী না হন, ঈশ্বর আপনাকে ব্যবহার করতে পারবেন। तुं'दे विचों किन्ने चांह्दे हन कि ईश्वर तुं'दे जीवन दे जरिए म्हान कम्म करन? কতজন চান ঈশ্বর আপনার জীবনে মহান কাজ করুন? হাত দেখি। दिक्खो, अपने हत्थें गी पूरे उत्साह नै हलाओ। तुस चांह्दे ओ कि ईश्वर तुं'दे जीवन च कुछ म्हान कम्म करिए? ठीक ऐ। तां तुं'दे गी याद रक्खना पौंग कि यीशु ने माफ कीता हा। তাহলে আপনাকে স্মরণে রাখতে হবে, যিশু ক্ষমা করেছেন। उन्हां ने क्रूस उप्पर गलाया हा, "पिता, इन्हां गी माफ करो, एह् निं जानदे केह् करे करदे हन।" তিনি যখন ক্রুশের উপরে ছিলেন, তিনি বললেন, "পিতা, ইহাদিগকে ক্ষমা করো, কারণ ইহারা কি করছে?" जिसलै स्टीवन पर पथराव होआ, যখন স্টিফেনকে পাথর মারা হলো, उन्नै गलाया, "इन्हां गी माफ करो पिता, एह् निं जानदे केह् करे करदे हन।" পিতা, ইহারা জানে না কি করিতেছে, তুমি এদের ক্ষমা করো। जिसलै पौलुस जेल च हा, तां उन्हां उप्पर पैह्ला मुकदमा चला दा हा। যখন পল জেলে ছিলেন, তার বিচার চলছিল। तां बाइबल दे मताबक सारेआं ने उन्हां गी छड़ी दित्ता, उन्हां गी त्यागी दित्ता। বাইবেল বলছে, সকলে তাকে ছাড়িয়া দিল, সকলে তাকে ত্যাগ করলো। उन्हां लोकां गी जिन्हां ने उन्हां दी मदद कीती ही ते जिन्हां लेई जीवन अर्पित कीता हा। যে লোকেদের জন্য তিনি জীবনকে ব্যয় করেছিলেন, তাদেরকে সাহায্য করেছিলেন। ओह् जेल दे अंदर हे, ओह् उन्हां लोकां दी मदद करा दे हे। তিনি লোকেদেরকে সাহায্য করার জন্যই তো আজকে জেলের মধ্যে हुन उन्हां गी लोड़ होने उप्पर सारेआं ने उन्हां गी त्यागी दित्ता। এখন তার ওদেরকে প্রয়োজন, আর সবাই তাকে ছেড়ে চলে গেছে। पर पौलुस ने गलाया, "में उं'दे प्रति कटु निं बनगा, में उन्हां गी प्रभु दे हवाले करी दिंगा।" তিনি বলছে, তাদের বিরুদ্ধে আমি এটা অভিযোগ করব না, আমি ঈশ্বরের হাতে তাদের সমর্পণ করি। उन्हां ने गलाया, "सारेआं ने मिगी छड़ी दित्ता, पर प्रभु मेरे कन्नै बने रेह्।" তিনি বলছে, সকলে আমাকে ত্যাগ করিয়াছে, কিন্তু সদাপ্রভু আমার সহবর্তী। सारे लोकी तुं'दे गी त्यागी सकदे हन, पर ईश्वर कदें बी तुं'दे गी नेईं छड़गे। সবাই আপনাকে ছেড়ে চলে যাবে, ঈশ্বর আপনার সঙ্গে থাকবে। बाइबल च लिखेआ ऐ कि चाहे मेरे मां-प्यो मिगी छड़ी देन, प्रभु मेरी मदद करंग। বাইবেল বলে, আমার পিতা এবং মাতা যদিও আমাকে ত্যাগ করে, तां प्रभु मिगी अपनी औलाद मन्नी के मिगी गोद लेई लैंग। ঈশ্বর আমাকে তার সন্তান রূপে গ্রহণ করবেন। मिगी बड़ा आराम मिलेआ जिसलै में एह् वचन पढ़ेआ हा। আমি যখন শাস্ত্রে বাক্য দেখলাম, আমি কত সান্ত্বনা পেলাম। चाहे मेरे मां-प्यो ने मेरा शोषण कीता हा, ईश्वर ने गलाया, যদিও আমার মা বাবা আমাকে ব্যবহার করলেন, নির্যাতন করলেন, "में तेरी मदद करगा।" ঈশ্বর বলেন, আমি তোমাকে গ্রহণ করব। "तुगी अपने परिवार च शामिल करगा।" আমি আমার পরিবারে তোমাকে ভুক্ত করব। "तुस मेरी औलाद कहलांगी।" তুমি আমার সন্তান হবে। एह् इक खुशखबरी ऐ। আর এইটাই হচ্ছে শুভ সংবাদ। किन्नेआं गी अपने जीवन च कुछ वक्त कुसै होर कन्नै बहुता दुख हासल हुंदा ऐ? কতজন জীবনে কারো না কারো দ্বারা খুব দুঃখ পেয়েছেন? হাত দেখি। हत्थ चुक्को, में दिक्खना चाह्न्नी आं। किन्नेआं दे मां-प्यो ने उन्हां गी ठेस पुजाई ऐ? কতজন মা বাবার কাছ থেকে খুব দুঃখ পেয়েছেন? एह् दिक्खी के हैरानी हुंदी ऐ कि किन्ने लोकां गी अपने मां-प्यो कन्नै नफरत ऐ। কতজন না রয়েছে যারা নিজের মা বাবাকেই ঘৃণা করেন। लोकां गी माफ करन दा इक तरीका ऐ एह् समझना कि दुखी लोकी दूएआं गी बी दुखी करदे हन। একটা কথা মনে রাখবেন যে কিভাবে আপনি ক্ষমা করতে পারেন, লোককে আঘাত করলে নিজে আঘাত প্রাপ্ত হন। मेरा पिता ना खाली शोषण करदा हा, उन्हां च ज्यादा कौड़ापन हा। আমার বাবা যে কেবল আমাকে নির্যাতন করতেন তা নয়, তার মনটা তিক্ততায় ভরা ছিল। बहुता गुस्सा हा। খুব সবসময় রেগে থাকতেন। तां में कदें उन्हां गी कुसै गी माफ करदे होई निं दिक्खेआ। আর আমি কখনো দেখিনি যে তিনি কাউকে ক্ষমা করছেন। उं'दे जीवन च एह् सिलसिला चलदा रेहा। এখন দেখুন আপনার তার জীবনধারা। इक बारी ओह् मेरी मासी कन्नै क्रोधित होए ते जीवन भर नफरत करदी रेह्। আর তিনি আমার মায়ের বোনকে একবার বিয়ে করলেন এবং সারা জীবন তাকে ঘৃণা করলেন। जे ओह् कदें अपने कुसै सैहकर्मी ने क्रोधित हुंदे जां उं'दे सैहकर्मी उं'दे कन्नै किश करदे, तां ओह् बाकी दा जीवन उन्हां कन्नै नफरत करदे हे। সঙ্গে যখন তিনি কাজ করতেন, তার সঙ্গে মতের মিল হতো না, তিনি তাকে ঘৃণা করতেন সারা জীবনের মতো। उन्हां ने अपने बचपन च बहुती चोट खाई ही। আর যখন তার শিশুবেলায় তিনি নির্যাতিত হন, पर कि'यां कि ओह् क्षमा नेईं करी सकदे हे, যেহেতু তিনি ক্ষমা করতে পারছেন না, ओह् स्वस्थ नेईं होई पाए हे। আর তাই তিনি সুস্থ হচ্ছিলেন না। ते कि'यां कि ओह् स्वस्थ नेईं होई पाए, যেহেতু তিনি সুস্থ হচ্ছিলেন না, उन्हां ने मिगी व्यथित कीता। তাই তিনি আমাকে আঘাত করতেন। शैतान आशा ना हुंदे होए बी आशा करा दा हा। আর আশার পক্ষে আশা দিত শয়তান। कि में अपने पिता कन्नै नफरत करदी रौंह्गी। আমি আমার বাবাকে ঘৃণাই করে যাব। ते इस करी कि में कदें स्वस्थ नेईं होंगी। আর আমিও কখনো সুস্থ হব না। पर जे में इस तरह कीता हुंदा, আর আমি যদি এই কাজ করতাম, ते में अज्ज इत्थै तुं'दे गी एह् नेईं दस्से करदी हुंदी कि माफ करना किन्ना म्हत्तवपूर्ण ऐ। আর তাহলে আজকে রাত্রে এখানে উপস্থিত হয়ে আপনাকে এই কথা বলতে পারতাম না যে ক্ষমা করা কত গুরুত্বপূর্ণ। कलकत्ता दा एह् संदेश मेरे टीवी प्रोग्राम दे लेई रिकार्ड कीता जांदा पेआ ऐ। আমি টিভির প্রোগ্রামের মধ্যে দিয়ে এই কলকাতার অনুষ্ঠানকে প্রচার করেছি। पर कल्पना करो, कोई मिगी कोई रशिया या चीन च गलांदा सुनगा, "माफ करो।" আর চিন্তা করুন, রাশিয়াতে কেউ একজন বলছেন, "আমি তোমাকে ক্ষমা করলাম।" अफ्रीका, कंबोडिया या सिंगापुर, चीन या कुदरे होर कोई मिगी एह् गलांदे सुनगा, "माफ करो।" চিন্তা করে দেখুন, সিঙ্গাপুর বা হাঙ্গেরি কোনো দেশ এসে আমাকে বলছে, "আমি তোমাকে ক্ষমা করলাম।" सारी दुनिया च लोक मिगी गलांदे सुनदे हन कि "माफ करो।" আর সারা বিশ্বের লোক আমার কাছ থেকে শুনছে, "তুমি আমাকে ক্ষমা করো।" माफ करो, जे में माफ नेईं कीता हुंदा, तां में लोकां गी एह् नेईं आखे करे करदी कि हुन तुं'दे गी माफ करना चाहिदा ऐ। তাহলে আমি লোকেদের কাছে এখানে উপস্থিত হয়ে বলতে পারতাম না যে তাদেরও ক্ষমা করা দরকার আছে। शैतान नेईं चांह्दा कि तुस स्वस्थ होवो। শয়তান চায় যেন আপনি এই পথেই থাকুন। ओह् नेईं चांह्दा कि तुस भावनात्मक रूपै कन्नै स्वस्थ होवो। শয়তান চায় না যে আপনার আবেগ সুস্থ হোক। ओह् चांह्दा ऐ कि तुस जीवन भर रवो कटु সে চায় সারা জীবন আপনি তিক্ত ते क्रोधित। এবং ভয়ে। कि'यां कि एहो जेह् हालात च तुस होर लोकां कन्नै भैड़ा बर्ताव करदे ओ। তখন কি হয়? অবশেষে আপনি লোকেদের সঙ্গে খারাপ ব্যবহার করেন। पर में अज्ज तुं'दे गी पूरी जानकारी देने आह्ली आं। আজকে আমি একটা নতুন তথ্য আপনাকে রাত্রে দিচ্ছি। शक्तिशाली जानकारी। খুব শক্তিশালী তথ্য। जिस दे जरिए तुस शैतानै गी रोकने दे काबिल होंग। তখন আপনি শয়তানের পথ এবং শয়তানকে রুদ্ধ করবেন। अज्ज तुस एह् फैसला करी सकदे ओ कि तुस सारें गी माफ करगे जिन्हां ने तुं'दे गी दुखी कीता हा। আজকে আপনি এই সিদ্ধান্ত যে শুধু নেবেন যে আমি সবাইকে ক্ষমা করবো, শুধু তা নয়। तुस बल्कि एह् बी फैसला करी सकदे ओ अज्ज। আজকে রাত্রে আপনি এই সিদ্ধান্তও নেবেন। जे आइंदा कोई तुं'दे गी ठेस पजागा, যদিও কখনো কেউ আমাকে तुस अपने उप्पर अनुग्रह करो। আপনি নিজের প্রতি একটা দয়ার কার্য করুন। ते तुस उन्हां गी फटाफट माफ करगे। আপনি সঙ্গে সঙ্গে তাকে ক্ষমা করবেন। तुस जिन्नी जल्दी एह् करी सकगे, तुं'दे लेई चंगा होंग। যত তাড়াতাড়ি করবেন, তত মঙ্গল আপনার জীবনে হবে। कि'यां कि तुं'दे गी फिर ठेस लग्गी। কেননা আপনি আবার আঘাতপ্রাপ্ত হবেন। तुं'दे गी फिर तो निराशा होंग। আবার আপনি নিরাশ হবেন। लोकी हर वेले तुं'दे कन्नै ठीक व्यवहार नेईं करंग। সব সময় লোকেরা আপনার প্রতি ভালো ব্যবহার করবে না। सब तो वधिया प्रतिक्रिया तुस एह् करी सकदे ओ कि तुस उन्हां गी माफ करो। আর সবচেয়ে ভালো যে কাজটা আপনি করতে পারেন, তাদের ক্ষমা করুন, তাদের জন্য প্রার্থনা। तां तुस आजाद होंग ते तुं'दे गी शीश मिलंग। আর তখন আপনি মুক্তি পাবেন, ঈশ্বর আপনার জীবনকে আশীর্বাদ করবে। अपने उप्पर अनुग्रह करो ते माफ करो। যখন আপনি মুক্ত হবেন, ঈশ্বর আপনাকে আশীর্বাদ করবে। में आखिरकार सोचेआ, में कैल्ली माफ ना करने दे कारण আপনি নিজের প্রতি দয়ার কার্য করুন এবং অন্যকে ক্ষমা করুন। दे अंदर दुखी बैठी रवां, जद के जिस कारण में क्रोधित हां, आनंद लैंदा पेआ होए। কেন আমি লোককে ক্ষমা না করার জন্য আমার ঘরের মধ্যে বিভ্রান্তিতে জীবন যাপন করব? ते उसी मेरे क्रोधित होने दी परवाह नेईं ऐ, ते एह् ज्यादा समझदारी नेईं ऐ? আমি যার প্রতি রেগে আছি, সে তো জানেই না আমি রেগেছি। আমার জীবনে কষ্ট, আর সে বেশ ভালোই আছে। इस करियै में फैसला कीता না, না, এটা তো খুব বুদ্ধিমানের কাজ নয়। कि में माफ ना करना, क्रोध ते कौड़ेपन गी अपना जीवन तबाह नेईं करन देना। আর তাই আমি সিদ্ধান্ত নিলাম, তিক্ততা, বাধা, বিঘ্ন এবং ক্রোধের মধ্যে দিয়ে আমার জীবনকে নষ্ট করব না। जिसलै कोई तुं'दा दिल दुखाए, तुस कटु बनी सकदे ओ जां बेहतर बनी सकदे ओ। আপনাকে যখন কেউ আঘাত করে, তখন হয় আপনি তিক্ত হবেন অথবা মধুর হবেন। एह् फैसला तुं'दे हत्थां च ऐ। এটা আপনার উপর নির্ভর করছে। यूसुफ दे भ्रावां ने उस कन्नै बड़ा भैड़ा बर्ताव कीता हा। আর তার ভাইদের দ্বারা জোসেফ খুবই খারাপ ব্যবহার পেয়ে। फिर बी क्हानी दे आखिर च ओह् उन्हां गी अकाल दे वक्त अपने कन्नै लेई आया, उन्हां ने खुआया ते उं'दी देखभाल कीती। তবু কিনা দুর্ভিক্ষের সময় তিনি তার ভাইদেরকে তার গৃহে নিয়ে এলেন এবং তাদেরকে খাদ্য পরিবেশন করলেন। तुस शायद बाइबल च यूसुफ दी क्हानी जानदे हन। আপনি যদি বাইবেলে জোসেফকে দেখেন, उसदे भ्रावां गी उस कन्नै बड़ी ईर्ष्या ही, कि'यां कि ओह् परिवार दा निक्का जेहा बच्चा हा। আর তার ভাইয়েরা তাকে হিংসা করত, কারণ তার মা বাবার খুব আদরের সন্তান তিনি ছিলেন। ते उं'दे पिता बजुर्ग हे ते उं'दा अनुग्रह यूसुफ उप्पर हा। তার বাবা খুব বৃদ্ধ লোক ছিলেন এবং জোসেফকে একটু তিনি বেশি ভালোবাসতেন। तुं'दे गी चंगा लग्गे जां नेईं, पर परिवार दे सब तो निक्के बच्चे गी खास ध्यान लभदा ऐ। আপনি জানেন, এটা আপনি পছন্দ করুন না করুন, ছোট ছেলেরা বাড়িতে একটু বেশি আদর। ओह् यूसुफ कन्नै इन्नी नफरत करदे हे তারা জোসেফকে এত ঘৃণা করলো कि उन्हां ने उ'नें गी गुलामी दे लेई बेची दित्ता। আর তারা তাকে ক্রীতদাস রূপে বিক্রি করে দিল। ते उन्हां ने अपने प्यो गी दस्सेआ कि उसी इक जंगली जानवर खाई गेआ। আর তার বাবাকে বলে দিল যে হিংস্র প্রাণী তাকে হত্যা করেছে। यूसुफ गी बद तो बदतर परेशानियां दा सामना करना पेआ। জোসেফ একটা খারাপ পরিস্থিতি থেকে আরেকটা খারাপ পরিস্থিতিতে গেলেন। उसने एहो जे गुनाह दे लेई 3 साल जेल च बिताए, जेह्ड़ा उसने नेईं कीता हा। এমন একটা কাজের জন্য তাকে 13 বছর জেল খাটতে হলো, যে অন্যায়টা তিনি আদৌ করেননি। पर कि'यां कि यूसुफ दा बर्ताव म्हेशा बधिया हा, शैतान उसी কিন্তু সর্বদা জোসেফের মধ্যে একটা ভালো মনোভাব ছিল। शैतान उसी गड्ढे च नेईं रक्खी सकेआ। তাই শয়তান তাকে পায়ের নিচে রাখতে পারেনি। बल्कि ईश्वर ने उसी महल च पजाया। আর তাই ঈশ্বর তাকে একদম প্রাসাদে নিয়ে গেলেন। तुस गड्ढे चों महल च पुज्जी सकदे ओ। আপনি গর্ত থেকে একেবারে প্রাসাদে যেতে পারেন। ध्यान देओ कि जे तुस गड्ढे च रौंह्दे होए तंग आई गे ओ, ते एह् वक्त ऐ तुं'दे जरिए ईश्वर दे तरीके कम्म करन दा फैसला लैन दा। এখনো যদি আপনি গর্তের মধ্যে আছেন, ঈশ্বর চান আপনি সিদ্ধান্ত নিন প্রাসাদে যাওয়ার। अय्यूब दे कन्नै बहुतियां भैड़ियां गल्लां होइयां न। ইয়োবের জীবনে খুব দুর্ঘটনা ঘটেছিল। फिर भी आखिर च अय्यूब 42 च लिखे दा ऐ আর 42 অধ্যায় ইয়োবে আমরা দেখতে পাই कि जिसलै अय्यूब ने अपने मित्रां दे लेई प्रार्थना कीती, ইয়োব যখন তার বন্ধুদের জন্য প্রার্থনা করলো, जेह्ड़े उसदे चंगे दोस्त नेईं साबत होए, এই বন্ধুগুলো যার প্রতি ভালো ব্যবহার করেনি, जिसलै ओह् दुखी हा, उन्हां ने उस पर उन्हां कम्मां दा दोश लगाया जेह्ड़े उन्नै नेईं कीते हे। যে অন্যায় সে করেনি, তার জন্য তার বন্ধুরা তাকে দোষারোপ করত। सहारा देने दी जगह उन्हां उसदा विरोध कीता। তারা তাকে সান্ত্বনা না দিয়ে তার বিরুদ্ধে কথা বলতে লাগলো। पर सुनो, কিন্তু শুনুন, बाइबल दे मताबक जिसलै अय्यूब ने अपने दोस्तां दे लेई प्रार्थना कीती, কিন্তু বাইবেল বলে ইয়োব যখন আপন বন্ধুদের নিমিত্তে প্রার্থনা করলেন, ईश्वर ने उस हर चीज दी दुगनी क्षतिपूर्ति कीती जेह्ड़ी उसने गुआई ही। ঈশ্বর তার যা কিছু হারিয়েছিল তা দ্বিগুণ পরিমাণে ফিরিয়ে দিলেন। ईश्वर तुं'दे गी कश्टां दे बदले च दुगना देना चांह्दे हन। আপনার সংকটে ঈশ্বর আপনাকে দ্বিগুণ পরিমাণে সাহায্য করতে मैं गलाया, ईश्वर तुं'दे गी दुगना देना चांह्दे हन दुखां दे बदले च। আপনার সংকটে ঈশ্বর আপনাকে দ্বিগুণ দিতে চান। मैं चांह्दी आं कि तुस सारे कुछ मेरे सुनो, ईश्वर तुं'दे कश्टां दे बदले च तुं'दे गी दुगना देना चांह्दे সবাই हन। শুনুন, ঈশ্বর আপনার সংকটে আপনাকে দ্বিগুণ আশীর্বাদ করবে। सारें गी कश्ट हुंदे हन। সবারই সংকট আছে। पर बहुते जे लोकी लगातार चीजां गुआंदे हन, गवांदे रैंह्दे हन। কিন্তু কিছু লোকেরা কেবল জীবনে হারিয়েই চলেছে, হারিয়েই চলেছে। पर तुस जानदे ओ कि बाइबल दे मताबक शैतान जेह्ड़ा चोरी करदा ऐ, বাইবেল বলে, চোর যা চুরি করে, उसी ओह् सत्त गुना लुटाना पौंदा ऐ। সে যেন সাত গুণ তা ফিরিয়ে দেয়। इस करियै जिसलै शैतान तुं'दे कोला किश चोरी करदा ऐ, तुस যখন শয়তান আপনার জীবন থেকে কোনো কিছু চুরি করে, ओह् सारा पाई सकदे ओ, पर खाली तां तक जिसलै तुस ओह् करदे ओ जेह्ड़ा ईश्वर तुं'दे गी ओह् करन लेई गलांदे हन। আপনি জীবনে তা ফিরে পেতে পারেন, কিন্তু যদি আপনি ঈশ্বরের নিয়ম মেনে চলেন। उत्पत्ति कन्नै लेइयै प्रकाशित আদি वाक्य तक পুস্তক থেকে প্রকাশিত বাক্য। इस गल्ल दा प्रमाण ऐ कि असां गी क्षमा करना चाहिदा ऐ। আমাদের সাক্ষ্য রয়েছে যে আমরা যেন অবশ্যই ক্ষমা করি। असां गी माफ करना बहुत औखा लगदा ऐ, कि'यां कि असां गी दुख मसूस हुंदा ऐ। ক্ষমার প্রশ্ন যখন আসে, চুরিটা একটা বড় সংকট। ते असां गी एहो जेहा अनुभव हुंदा ऐ कि एह् औखा ऐ। লোকেদেরকে ক্ষমা করা আমাদের জন্য খুব কঠিন কাজ। क्योंकि असां गी दुख मसूस हुंदा ऐ। কেননা আমরা মনে বড় দুঃখ পেয়ে থাকি। कि अस ओह् नेईं करी सकदे, पर मैं আমাদের মনে হয় এটা বড় কঠিন কাজ। असां गी मसूस हुंदा ऐ कि अस नेईं करी सकदे। আমাদের মনে হয়, না, না, এটা আমি করতে পারবোই না। पर मैं तुं'दे गी किश म्हत्तवपूर्ण सखाना चाह्न्नी কিন্তু आं। আমি আপনাকে একটা গুরুত্বপূর্ণ শিক্ষা দিই। तुं'दे गी उस वेले स्हेई करना शुरू करना ऐ जिसलै ओह् गलत अनुभव हुंदा ऐ। যখন আপনার মনে হচ্ছে এটা ভুল, তবু যদি আপনি ঠিক কাজটা করেন, जिसलै तुस एहो जेहा करदे ओ, तुस इक बड़ी जित्त ते कामयाबी पांदे ओ। তখন আপনি জীবনে এক মহান কার্য সাধন করবেন এবং বিজয়ী হবেন। तुं'दी पछान भावनावां तक सीमत नेईं ऐ। আপনার অনুভূতির চেয়ে এখানে আরো একটা বড় কার্য রয়েছে। तुस खाली भावनावां कन्नै भरे दा इक बड़ा शरीर नेईं ओ। আপনি একেবারে অনুভূতিতে ভরা একটা বড় কার্যাল দেহ নন। बल्कि तुं'दी आजाद इच्छा ऐ। কিন্তু আপনার একটা স্বাধীন ইচ্ছা আছে। एह् जी इच्छा जेह्ड़ी मेरे विश्वासै अनुसार ईश्वर दे अनुग्रह कन्नै ऐ। আমি মনে করি এমন এক ইচ্ছা যেটা ঈশ্বরের অনুগ্রহে পরিপূর্ণ। जे तुस अपनी मर्जी गी ईश्वर दी दिशा च मोड़गे, আপনি যদি আপনার ইচ্ছাকে ঈশ্বরের নির্দেশে চালনা করেন, कन्नै गलांगे, "प्रभु, मैं क्षमा करगा, क्योंकि तुसां मिगी गलाया ऐ।" আপনি যদি বলেন, "হ্যাঁ ঈশ্বর, তুমি আমাকে বলেছো ক্ষমা করতে, তাই আমি ক্ষমা করব।" मैं क्षमा करगा, चाहे मिगी किहो जेहा बी मसूस होए। আমার অনুভূতি যাই হোক, আমি করব। मैं अपने दुश्मनां लेई प्रार्थना करगा। আমার শত্রুর জন্য আমি প্রার্থনা করব। स्हेई कम्मां दे बाद असांगी हमेशा स्हेई मसूस हुंदा ऐ। সঠিক অনুভূতি আপনাকে সবসময় সঠিক কার্য করতে সাহায্য করে। में चाह्न्नी आं कि तुस सोचो कि स्हेई कम्मां दे बाद स्हेई हमेशा मसूस हुंदा ऐ। মনে রাখবেন, সঠিক অনুভূতি আপনার জীবনে সঠিক কার্য সম্পাদন করে। पर मते लोकी स्हेई कम्म करन तो पैह्ले स्हेई मसूस करन दा इंतजार करदे हन। তারা অপেক্ষা করে কবে সঠিক অনুভূতি করবে, তবে গিয়ে তারা সঠিক কাজ করবে। तां तुस अपनी भावनावां गी अपने उप्पर काबू करन दिंदे ओ। আর তখন আপনি অনুভূতির দ্বারা পরিচালিত হন। जे तुस माफ करन ते अपने दुश्मनां लेई যদি আপনি ক্ষমা করার সিদ্ধান্ত নেন, प्रार्थना करन दा चुनाव करदे ओ, আপনার শত্রুর জন্য প্রার্থনা ते किश होर गल्लां हैन जेह्ड़ियां तुं'दे गी दसगियां जेह्ड़े तुं'दे गी करन दी लोड़ ऐ। আরো কিছু বিষয় আমি আপনাকে বলবো যা আপনার করা দরকার। तुं'दी भावनावां तुं'दे फैसले दे बराबर दे चरण ते पुज्जी जांग। তখন কি হবে? আপনার অনুভূতি আপনার সিদ্ধান্তকে অনুসরণ করবে। उस च किश वक्त लग्गा, একটু সময় লাগতে পারে, पर ओह् जरूर होंग। কিন্তু এটা ঘটবে। जे तुस सच्ची मुच्ची माफ करना चांह्दे ओ, যদি আপনি সত্যিই ক্ষমা করতে চান, तुं'दे गी एह्दे बारे च सोचना ते बोलना बंद करना ऐ जेह्ड़े लोकी तुं'दे कन्नै करदे हन। তখন আপনাকে অন্যেরা আপনার প্রতি কি ক্ষতি করেছে এবং তাদের প্রতি আপনার কি ব্যবহার, আপনাকে এটা বন্ধ করতে হবে চিন্তা করা। में ओह्दे बारे गल्ल करदी आं जेह्ड़ा मेरे पिता ने मेरे कन्नै कीता हा, ताकि लोकां गी मदद लब्भे। আমি অবশ্যই কথা বলে থাকি আমার বাবা আমার জীবনে কত কষ্ট করেছে, কিন্তু সেটা আপনাদের সাহায্য করার জন্য। में उसदे बारे इसलेई गल्ल निं करदी कि मिगी दुखी करदा ऐ, क्योंकि हुन मिगी दुखी निं करदा। আর আমি এই জন্য এটা বলি না যে এটা আমার খুব কষ্ট নিয়ে আসে, এটা আর আমাকে কষ্ট দেয় না। तुस जानदे ओ उसदा केह् कारण ऐ? জানেন কেন এটা চিন্তা করলে আমি কষ্ট পাই না? कि'यां कि जिस बंदे दे कन्नै एहो जेहा होया, ओह् मसीह च मरे दा, उन्हां च पुनर्जीवित होई उट्ठेआ हा। কেননা যে ব্যক্তি আমার প্রতি এমনি কাজ করেছেন, তিনি খ্রিস্টতে মৃত এবং খ্রিস্টতে জীবিত। मिगी मसीह यीशु च मुड़ी गै रचेआ गेआ। খ্রিস্টতে পুনর্সৃষ্টি হয়েছি। ते मिगी इक बिल्कुल नमां जीवन ते नमीं शुरुआत लब्भी। আমি একটা নতুন জীবন পেয়েছি, নতুন প্রারম্ভ করেছি। पुरानियां गल्लां बीती गेइयां हन। পুরাতন বিষয় সকল অতীত হইয়াছে। ते सारियां चीजां गी बिल्कुल नमां बनाई दित्ता गेआ ऐ। সমস্ত কিছু নতুন হয়েছে। जिन्हां च में बी शामिल आं। এবং তার মধ্যে আমিও আছি। कन्नै तुसां बी शामिल ओ। এটার মধ্যে আপনিও আছেন। माफी ओकड़ा कम्म ऐ जेह्ड़ा अस जीवन भर करदे रौह्गे। আমাদের সারা জীবন ধরে এই ক্ষমার কাজ করে যেতে হবে। असेंगी पूरी जिंदगी ईश्वर दी माफी दी लोड़ पौंदी रैंह्गी। আমাদের প্রতিনিয়ত ঈশ্বরের কাছে ক্ষমার প্রয়োজন। ते असेंगी होर लोकां गी बी माफ करन दी लोड़ पौंगी। যেন আমরা অন্য লোকের প্রতি সেই ক্ষমা প্রদর্শন করতে পারি। तुस कदें निं जानदे होंगे कि कदें कुछ कोई गलांगा जिस कन्नै तुं'दे गी दुख कन्नै भावनावां गी ठेस पुजगी। আপনি এখনো জানেন না কখন কে লোক কি কথা বলে আপনার জীবনে দুঃখ নিয়ে আসবে। तुं'दे गी कदें पता निं होंदा कि कदों कुसै हाल च कोई तुं'दे गी त्यागी देंगा। আপনি জানেন না কখন কোন পরিস্থিতির লোকেরা আপনাকে ছেড়ে চলে যাবে। एह् औखा होंदा ऐ जिसलै तुसां ने जीवन भर कुसै दे कन्नै दित्ता होंदा ऐ ते हुन जिसलै तुं'दे गी उन्हां दी लोड़ ऐ ते ओह् नेईं हैन। চিন্তা করে দেখুন, সারা জীবন আপনি যাদের সঙ্গ দিলেন, তাদের আপনার প্রয়োজনে তারা আপনাকে ছেড়েই চলে গেল। में एह् गलाई के नकारात्मक निं बनना चांह्दी, पर में जानदी आं আমি যখন এটা বলছি, আমি ঋণাত্মক হিসেবে বলছি। शैतान किहो जेहा ऐ ते जीवन किहो जेहा होंदा ऐ। আমি শয়তানকেও চিনি, আমি জীবন কেমন তাও জানি। वेला आएगा जिसलै तुं'दे गी माफी दी परीक्षा देनी पौंगी। আপনি দেখবেন একটা সময় আসবে যখন ক্ষমা করার পরীক্ষা আপনাকে দিতে হবে। तुं'दे गी उस च सफल होना होंग जे तुस चांह्दे ओ कि ईश्वर तुं'दे जीवन च कुछ म्हान करन। যদি আপনি চান ঈশ্বর আপনার জীবনে মহান কাজ করুন, তাহলে আপনাকে পাস হতে হবে ক্ষমার পরীক্ষা। प्रभु, मिगी किन्नी बारी अपने भ्रा गी माफ करना पौंग? ও প্রভু, কতবার আমার ভাইকে আমি ক্ষমা করব? पतरस ने गलाया, "में सत्त बारी करन गी त्यार आं।" আমি কি সাতবার করতে প্রস্তুত প্রভু? यीशु ने गलाया, "70 गुना 7 बारी।" যিশু বললেন, 70 গুণ সাতবার। बाइबल च 7 पूर्णता दा अंक ऐ। বাইবেলে 7 হচ্ছে একটা সিদ্ধ সংখ্যা। सो पतरस ने गलाया, "क्या सत्त बारी पर्याप्त होंग?" তাই পিতর বলছেন, "সাতবারই কি যথেষ্ট?" जिसलै प्रभु ने गलाया, "7 गुना 70," ओह् आखे करदे हे, "ते की जिन्नी बारी लोड़ होंग, माफ करना होंग।" আর যিশু যখন বলেন 70 গুণ সাতবার, তার মানে হচ্ছে যতবার প্রয়োজন ততবার ক্ষমা করতে হবে। में आशा करदी आं कि तुस उसी गैहराई कन्नै जानगे जेह्ड़ा में तुसां कन्नै गलाया ऐ ते अपने उप्पर अनुग्रह करगे। कुसै एहो जेह् गी माफ करगे जिस कन्नै तुस क्रोधित ओ। याद रक्खो, जिसलै तुस दूएआं गी माफ करदे ओ, तुस दूएआं दे मुकाबले अपने लेई मता करदे ओ। सो असां चीजां दे बारे च सुनो जेह्ड़ा अस पेश करे करदे आं। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।